सूरतुल लहब मक्किय्यह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सीन वाव पेशू रा ज़बर सूरा तालाम पेस्तुल सूरतुल लाम ज़बर ला सूरतुल हा ज़बर हा सूरतुल लह बा ज़ेर बी सूरतुल लहबी मीम काफ ज़बर मक काफ या ज़ेर की मक्की या ज़बर या मक्किया ता पेस्तु सूरतुल लहब मक्किय्यह बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बा सीन जेर बिस मीम लाम जेर मिल बिस्मिल लाम खरा ज़बर ला बिस्मिल्लाह हा रा जेर हिर बिस्मिल्लाहिर रा हा ज़बर रह बिस्मिल्लाहिर्रह मीम खरा ज़बर मा बिस्मिल्लाहिर्रहमा नून रा ज़ेर निर बिस्मिल्लाहिर्रहमानिर रा ज़बर बिस्मिल्लाहिर्रहमानिर हाया ज़ेर ही बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मीम ज़ेर मी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तब्बत यदा अबी लहबिन व तब तब्बत यदा अबी लहबिन व तब ताबा ज़बर तब बाता ज़बर बत तब्बत या ज़बर या तब्बत या दाल अलिफ मद ज़बर दा तब्बत यदा हमज़ा ज़बर अ तब्बत यदा बाया ज़ेर बी तब्बत यदा अबी लाम ज़बर ला तब्बत यदा अबी ला हा ज़बर हा तब्बत यदा अबी लहा बा वाव दो ज़ेर बिन तब्बत यदा अबी लहबिन वाव ज़बर व तब्बत यदा अबी लहबिन व ताबा ज़बर तब बा ज़बर बा तब्बत यदा अबी लहबिन व तब तब्बत यदा अबी लहबिन व तब मा अग़ना अन्हु मालुहु वमा कसब मा अग़ना अन्हु मालुहु वमा कसब मीम अलिफ मद ज़बर मा हमज़ा गैन ज़बर अग़ मा अग़ नून खरा ज़बर ना मा अग़ना ऐन नून ज़बर अन हा पेशु अन्हु मा अग़ना अन्हु मीम अलिफ ज़बर मा लाम पेशलु मालु हा उल्टा पेशु मालुहु मा अग़ना अन्हु मालुहु वाव ज़बर व मीम अलिफ ज़बर मा वमा काफ ज़बर का
سين زبر س وما كسب با زبر با وما كسب ما أغنى عنه ماله وما كسب ما أغنى عنه ماله وما كسب سيصلى نارا ذات لهب سيصلى نارا ذات لهب سين زبر س يا صاد زبر يس سيص لام خرا زبر لا سيصلى نون ألف زبرنا سيصلانا را ألف دو زبرا سيصلى نارا ذال ألف زبر ذا تا زبرت ذات سيصلى نارا ذات لام زبر لا ها زبرها لها بعد زير بن سيصلى نارا ذات لهب وامرأته حمالة الحطب وامرأته حمالة الحطب واو ميم زبر وم راء الزبر وامرأ حمزة الزبر وامرأة تاء بيشتو وامرأة حاول تبيشو وامرأته حاميم زبر حم ميم ألف زبر ما حما وامرأته حما لام زبر لا تا لام زبر تل لتل وامرأته حمالة حا زبر حا طا زبر طا حط با زير بي وامرأته حمالة الحطب وامرأته حمالة الحطب في جيدها حبل من مسد في جيدها حبل من مسد فيا زير في جيم يا زير جي في جي دال زير دي في جيدي ها ألف زبرها في جيدها حابا زبر حب لام ميم دو بيشلم في جيدها حبل ميم ميم زير ميم ميم زبر ما ميم في جيدها حبل ميم سين زبر س ميم مسا دال دو زير دين في جيدها حبل من مسد سورة اللهب مكية بسم الله الرحمن الرحيم تبت يدا أبي لهب وتب تبت يدا أبي لهب وتب ما أغنى عنه ماله وما كسب ما أغنى عنه ماله وما كسب سيصلى نارا ذات لهب سيصلى نارا ذات لهب وامرأته حمالة الحطب
وامرأته حمالة الحطب في جيدها حبل من مسد في جيدها حبل من مسد. صدق الله العظيم.